शेनवारा वर्स पद्धती प्रमाण नुस्तेमारी खात्यान नारळी पौर्णिमा म्हळ्यारच सुतापुनवेच्या निमतान दर्याची पूजा केली। दर्यो शांत जावन नुस्तेमार भावांक कसल्यो आडी अडचणी येवच्यो न्हय म्हण ही पूजा दर वर्सा करप जाता। दर्यांत नाल अर्पण करून नुस्तेमारी मंत्री पालयेकरान दर्याक सांगणे केले। आरडेक्स गोवा खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिगीस। मत्स्योद्यम खात्याच्या निमित्तान शासकांच्या रूपात उपस्थित असलेले आमचे मुख्यमंत्री महोदय बरोबरच कार्यांग रूपात उपस्थित असलेले सगळे आज सभासद आज डायरेक्टरापासून कारकुनापर्यंत असणारे संपूर्ण मत्स्योद्यम खात्याचे कर्मचारी मंडळी मोठ्या श्रद्धेने मोठ्या भक्तीने आनंदाने देवा पूजा करणारे चरण सांगितलं होता। वार्षिक पद्धतीप्रमाणे करणारी ही समुद्र पूजा एकंदरीत मत्स्योद्यम खात्याचे या वर्षाचे नवीन शुभारंभ म्हटल्यावर होता। आजपासून होणारे या मत्स्योद्यम व्यवसाय त्यापासून वर्षभर येणाऱ्या सगळ्या प्रकारची संकट आपत्ती उपसर्ग घाटी पडू या मत्स्योद्यम खात्याचे चालणारा व्यवसाय दिवसांदिवस म्हणतात दुर्गुणित चतुर्गुणित शतगुणित होतो फायद्यात म्हणतात व्यवस्थित समन्वय उपास आणि माझ्या राजकीय जीवनातले हे दुसरे वर्ष नारळी पौर्णिमेचो उत्सव आम्ही हांगासर साजरो करता। आज नारळी पौर्णिमेच्या निमतान समुद्राची पूजा केली वता आणि ही पूजा करता आसतना समुद्र राजाक आमी आवाहन करता की जो उधाण आयिल्लें आसता ह्या समुद्राक तो समुद्र शांत जावचो ह्या निमित्तान आणि समुद्र राजा कडेन एक प्रार्थना करता की आमचे जे मच्छीमार बांधव आसात पारंपारीक मच्छीमार बांधव आसात ज्यांचो उदरनिर्वाह केवळ मच्छीमारीचेर अवलंबून आसता अशा लोकांचे जीवनमान सुदारपाक उंचावपाक आमी समुद्र राजाक मनापासून प्रामाणिकपणान एक सांगणे करता पूजा करता समुद्राची आणि आज त्या दृश्टीन आमी हांगासर नाल समुद्राक अर्पण केल्लो आसा। एक प्रामाणिक अशे आमच्या गोंयकारांचे जे पारंपारीक बांधव आसात तांचे एक जीवनमान सुदारचें अशी एक प्रार्थना आमी समुद्र राजा कडेन केल्ली आसा। परत एकदा सगळ्या गोंयच्या जनतेक आणि आमच्या पारंपारीक मत्स्यप्राण्यांच्या खास करून आयुश्यान आमी तांच्या कुटुंबाक एक नुस्तें जर बरें मेळ्ळें तांकां जाल्यार तांच्या कुटुंबाचें बऱ्यापणान संगोपन जातलें उदरनिर्वाह बऱ्यापणान जातलो असो एक प्रामाणीक असो हेतू आमी समुद्र राजाक सांगता आणि तांचे कडेन मागता की समुद्र राजान आमचे हे गाराणें आयकचें आणि आमचे पारंपारीक मच्छीमार बांधवाच्या जाळ्यान सुबेशें उत्पन्न दिवचें जेणे करून तांच्याय कुटुंबाचें पुनर्वसन संगोपन जातलें जीवनमान उंचावतलें। त्याच बरोबर सगळ्या गोंयकारांक जे मत्स्यप्रेमी आसात जांकां एक गोंयचें नुस्तें म्हणजे एक मुख्य अशें अन्न आसा त्यामुळे ह्या वर्सा बऱ्या प्रमाणान नुस्तें मेळचें अशी परमेश्वरा कडेन परत एकदा विनवणी करता। फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलस्य मनोरथः।